जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हरे पीतर खेदा, है ना? तो ये दे पीतर खेदा बर लिपा गे हे, चौक पुत रहे संगवारी हो, ये दे, है ना? थस, के ठुला हस? ठीक है। लोटा में पानी अउ दतुन देवा गे हे सब झन ला। अउ ये देखो चौक भी पुरा गे हे। अउ एती बर दार तको धोआ गे हे। ये देखो। तो संगवारी हो, आप मन हा अभी देखत हो कि पीतर खेदा के दिन के वीडियो हरे ये हा। मतलब मैं वीडियो शूट करे रहे हूँ, लेकिन एडिटिंग करे बर मैं भूल गे रहे हूँ संगवारी हो, काबर कि अभी घर में थोड़ा काम चलत ना, तो इतना व्यस्तता है कि वीडियो एडिटिंग नहीं कर पात रहे हूँ मैं हा। और डालहूँ, डालहूँ, आज डालहूँ, कल, ऐसे सोच सोच के इतना लेट हो गए हे। तो वही दिन के वीडियो संगवारी हो, तो एकरा खाना पीना सब कुछ बन गे रहिस हे और जो करथे ना पूजा पाठ, वही करना रहिस हे संगवारी हो। तो एकर मैं हा थाली सजा के लाए हव, मतलब वही खाना पीना जो भी है, है ना, तो खाना पीना खिला के आज सबो सगा मन ला विदा करना है संगवारी हो। तो एकरा पापा और बड़े पापा हा, मतलब जो ओकर मन के लिए पतरी बिछात हे, तरोई पत्ता ला संगवारी हो। और एकरा देखो, हमर घर के बड़े सियान शिवम बाबू तको हा भिड़े हवे आज, है ना, अपन पूर्वज के दादी दादा और अपन स्वयं के दादी, है ना, अभी मतलब माँ जो है, वो सब झन ला खाना वाना खिलावे बर वो हा सिखात हवे। तो अच्छा लगथे संगवारी हो, घर के छोटे से लइका ह अभी से सीखे से प्रयास करत है ना कि कैसे होथे, मोर दादा मन ह कैसे करत रहिस हे, तेला देखे रही तो अच्छा रही, है ना, आगे के लिए, भविष्य के लिए। और ओकर पापा ह तो ये सब ला नहीं कर पाए, काबर कि वो हमेशा ड्यूटी में रथे, तो है ना, ये सब करे के मौका मिले नहीं ओला। तेकर से अच्छा है कि शिवम से पहले से सीख जा रहा है, है ना। तो एकरा पापा मन ह पहले होम जग देथे, ओकर बाद ओमन ला खाना पीना खिलाही। तो ये देखो, सब्जी खाना परोसत हे ओमन ला। और मोर बेटा देखो ह परोसही संगवारी हो, आप मन देखो वीडियो ला, मैं ना थोड़ा पहले डालने वाला रही हूँ, लेकिन का करबे संगवारी हो, लेट हो गए, है ना। तो देखो, और ना मैं हा सोचत रही हूँ कि वीडियो ला डिलीट ही कर देता हूँ भाई कि नहीं डालना ऐसे करके, लेकिन इतना अच्छा मोमेंट है हाँ कि मैं हा डिलीट ही नहीं कर पाए हाँ। सोचे चलो छोटे से वीडियो बना के डाल देता हूँ ऐसे करके। और अभी और है संगवारी हो वीडियो, लेकिन लेट से जाही वो सब चीज़ है, काबर कि घर में काम वाम चलत रहिस ना, तो एडिटिंग करे के मतलब वो जगह नहीं बन पात रहिस है ना। एडिटिंग करना मतलब एकदम शांत जगह में बैठ के वो सब ला करना रथे, बहुत काम रथे, ताम झाम वाला। लेकिन अभी घर में इतना काम है, तो खवा देना, हो नहीं पात रहिस हे। तो देखो मोर बेटा कैसे तोड़ तोड़ के अपन दादी दादा मन ला खाना खिलात हे संगवारी हो, है ना। तो एकरे वजह से मैं हा वीडियो ला मतलब डिलीट नहीं कर पाहूँ कि चलो ये सब ला देखही शिवम जब बड़े होही तो कैसे वो हा ये सब करत रहिस हे, तेला देखही ना तो बहुत अच्छा लगही, ऐसे करके मैं हा नहीं करे हूँ संगवारी हो। आओ, खाओ, पियो। ले छीत दे। ऐसे। ले अउ छीत दे। अउ छीत दे। ऐसे। बेटा, अउ छीत दे। अउ छीत दे। ऐसे। अउ। हो गया, हो गया। अब सब झन छीत, सब झन देव आगे। हो गए, चलो। चल, हो गए, चलो। चल, अब ते खाबे, अब ते हा। हाँ, जय करत हे। भारी होशियार हे। चला। एक कुंदरू। ये भाजी ल देखा ना। ये कांदा भाजी ल देखा। अउ ये मुस्कैनी। हमें रांधथे ते। खट्टा में। एकदम मस्त है ना? चुनचुनिया भाजी का स्टोर। मुस्कैनी भाजी। और ये कांदा भाजी। चलो। रे शिवम। शिवम, काम करे रहा बेटा?